विश्वानि देव सवितर्दुरितानि परासुव यद्भद्रं तन्न आसुव स्वाहा। नास्य श्वेतः कृष्णकर्णो धुरी युक्तो महीयते यस्मिन् राष्ट्रे निरुध्यते ब्रह्मजाया चित्या स्वाहा। ॐ नास्य क्षेत्रे पुष्करिणी नाडीकं जायसे विषम् यस्मिन् राष्ट्रे निरुध्यते ब्रह्मजाया चित्या स्वाहा। ॐ नास्मै कृष्णं विदुहन्ति ये स्यादोहमुपासते यस्मिन् राष्ट्रे निरुध्यते ब्रह्मजाया चित्या स्वाहा। ॐ नास्ति धेनो कल्याणी नानट्वां सहते दुरं विचार्यत्र ब्राह्मणो रात्रिं वसति पापया स्वाहा। ॐ नैतां ते देवा अददुस्तुभ्यं नृते हस्तवे मा ब्राह्मणस्य राजन्यगां जगत्सो अनाद्याम्। ॐ अक्षदुर्भो राजन्यः पाप आत्मपराजितः स ब्राह्मणस्य गामाद्यादद्य जीवानिमाश्वः। ॐ आविष्टिता भविष्या पिता पूरिव चर्मणा स ब्राह्मणस्य राजन्यतृष्टैषा गौरनाद्या। ॐ नैवै शत्रं न यज्ञहन्ति वर्षोऽग्निरिवारब्धो विदुनोति सर्वं यो ब्राह्मणं मन्यते अन्नमेव स विषस्य पिबति तैमातस्य स्वाहा। ॐ य एनं हन्ति मृदुं मन्यमानो देवप्रियो धनकामो न चित्तात् सम्पस्येन्द्रो हृदये निमिन्थ उभे एनं विष्णो नवसी चरन्तम्। ॐ न ब्राह्मणो हिंसितव्योऽग्निः प्रियतनोरिव सौमेध्यस्य दायाद इन्द्रो अस्याभिषस्तितः। ॐ शतापाष्टां निविरतितां न शक्नोति निहितन् अन्नं यो ब्रह्मणां मल्वः स्वाद्भुमीति मन्यते। ॐ जिह्वाज्या भवति कुल्मलं वाग्नाडीका दन्तस्तपसा विविधा तेभिर्ब्रह्मा विन्द्यति देव पीयूं हृद्बले धनुर्भिर्देवजूतैः। ॐ तीक्ष्णेश मे ब्राह्मणा हेति मन्तो यामस्यन्ति शरभ्यां रसां विषा अनुहाय तपसा मन्युना चोत दूरादवभिन्दनेत्येनम्। ॐ ये सहस्रमराजन्नासन् दशदशता उत ते ब्राह्मणस्य गां जग्ध्वावैति हव्यः परा भवन्। ॐ गौरेवता हन्यमाना वैत हव्याम् अवातिरत् ये केसरप्राबन्धायाश्च चरमाजामपेचिरन्। ॐ एकशतन्ता जनताया भूमिर्विधूनुत प्रजां हिंसित्वा ब्राह्मणेन सम्भवयं पराभवम्। ॐ देवप्रीयुश्चरति मर्त्येषु गरगीर्णो भवत्यस्ति भूयान् यो ब्राह्मणं देवबन्धुं हिनस्ति न स पितृयाणमप्येति लोकम्। अग्निर्वैनपदवायः सोमो दायाद उच्यते हन्ता विशस्तेन्द्रतस्तथा तद्भेदसो विदुः। ॐ इषुरिव दिग्धा नृपतिर्भूयते सा ब्राह्मणस्य तया विध्यति पीयतः। ॐ अतिमात्रमवर्धन्सनोरिवतिममस्पृशन् भृगुं हिंसित्वा श्रोणया वैदहव्या पराभवम्। ॐ ये बृहत्सामानमङ्गिरसन्मम् ब्रह्माणां जनवान् वेस्पष्टेषां उभयादमविस्तो कान्यावय। ये ब्राह्मणं ततिष्ठीवन्ते वाल्मीशिरे अन्नस्नस्ते मध्ये कुल्यायः केशान् खादन्त आसते। ॐ ब्रह्मगवे पच्यमाना यावत्सापि विजङ्घहे तेजो राष्ट्रस्य निर्हन्ति न वीरो जायते वृषा। ॐ क्रूरमस्य अशासनं दृष्टं विषितमस्य ते क्षीरं यदस्यापीयते तद्वै पितृषु किल्बिषम्।